पूर्व वीडियो जेना देखी आमर घर बलांगीर बलांगीर रायपुर रायपुर आम स्टे कलु रायपुर बसिक आज सकाल गला तो आमको आहरी भी 4 घंटा 5 घंटा अच्छी रास्ता महाकालेश्वर नहीं पहुँचवार लगी तो आज एका देखमा आमर मंदिर के जिमा बुली बुला जिमा केन्दा कणा तार नजरिया केन्दा कणा से एनवायरनमेंट से भाई केन्दा होजे सब जगह देखमा तो आम अच्छे ट्रेन रे बर्तमान क्रॉस के ट्रेन स्टेशन स्टेशन हाँ बाकी हमको मिनिमम 350-400 किलोमीटर बाकी 400 किलोमीटर बाकी हो संगे आमर लोकेशन के पहुँचवार लगी बर्तमान आम राति को बहुत बढ़िया से शुलु किसी असुविधा नहीं पूरा घरे एका एंता भी कहमी जे घरे एति टाइम नहीं शुई पारू कि ट्रेन रे एति टाइम शुई जक्सन हाँ तो वीडियो लास्ट तक बन के रहन आउ निहाती चैनल रे सब्सक्राइब करबे लाइक करबे कमेंट करबे केनता का लागला दर्शन करबार सुयोग अभी जस्ट 2-4 मिनट पहले चला गया तो निर्मल पहुँची गलु आमर उज्जैन सेंटर उज्जैन प्लेटफॉर्म जेन मुझे आम लास्ट स्टॉपेज थिला आम महाकाल मंदिर निके जेना जिमु इटा थिला आम रेलवे स्टेशन लास्ट स्टेशन जेना पहला रायपुर उतरी रायपुर इनु के आसनु आम जिमा एबे गोटे रूम नमा फ्रेश फ्रेश हमा संध्या दर्शन करमा महाकाल मंदिर निके जिमा दर्शन करमा
ଚାଲ ଦେଖିକି ଆସନ୍ତୁ ଏସି ତାର ତ ଧୈର୍ଯ୍ୟ ଅଛି ନେଲେ ନେବା 10-20 ନେବା ତ ଅଧିକା ନେବା फ्रेंड्स मैंने जनता कि आम रूम खोजी खोजीटा रूम पाइलु आबे आसिक आम फ्रेश फ्राश हो सारूँ एवं जीमु पहला थर जीमु आम महाकाल मंदिर के महापुर दर्शन करी तो ये नहीं खाबार तो सकालू जेनटा आम नास्ता पार्टी होम ट्रेन रे सेटा कि एभेलेबल नुहे से हार्ड टिफिन हो कि आम जेनटा हो खामा जेनटा धर्मेश पूरा भुगाई गले न तो ये आर गोटे जेन नेक्स्ट जेन वीडियो भी आसवा सेटा एक्स्ट्रा गोटे वीडियो हवा जेना कि आम महापुर के नहीं महापुर मंदिर वाला टाइम रे से काଣା देखलु केन्दा काଣା गलु फोटो केन्दा शूट करूँ केन्दा काଣା पूजा आसी जेन जेनटा आसूचे आम ये पीरियड आम जीवा टाइम रे तो सेटा के आपन को एक्स्ट्रा वीडियो रे देखामी जेनटा कि आमर रायपुर रु उज्जैन जेन जगह गोटे आम ट्राभेल होइए तार गोटे एक्स्ट्रा वीडियो हवा एमती 3टा वीडियो हवा आगे आर काଣା वीडियो हो जाए आपन को देखामी तो वीडियो लास्ट तो देखुन जो भल लगे बोले सब्सक्राइब करूँ लाइक करूँ शेयर करूँ आउ केन्दा काଣା सुझाव जे आपन कमेंट रे करिए तो रोचे बाय।